2-3 दिन के काम। स्थानीय सरकार के 8 बरस हो गई, बाकी एगो तनी के जमीन ऐलानी खाली ना करा सकल लगिन। जहिया मधेश के जनता जाग जाई नु आ युवा जाग जाई, तनी के लुकाए के एगो जगह भी ना मिली, याद रखिए लगिन। स्थानीय सरकार संचालन एन 2074 में साफ साफ लिखल बाटे, परिच्छेद 3 में गाँव पालिका और नगर पालिका के काम कर्तव्य अधिकार में रहल क के दफा 1 में नगर प्रहरी के गठन, संचालन और व्यवस्थापन नीति नियम बनावे के। ओकरे दफा 2 में भी लिखल बाटे कि नगर प्रहरी के हई काम में संचालन क के इ काम में सहयोग पुरियावे के। परिच्छेद 3 में 6 में रहल सार्वजनिक संपत्ति जगह एलानी प्रति सार्वजनिक भवन संपत्ति के संरक्षण और सुरक्षा करे के बाटे। पढ़ल लिखल रहत लगिन तो पढ़ले रहत लगिन, पढ़ल लिखल तो तनी बाड़ा लगिन ना, तनी के लाज करे के चाहिए, ठीक बा। जाके चुल्लू भर पानी में डूब मरे के चाहिए। वीडियो के सबके शेयर करो कि वो लोग लगे पुगो और हर एक वार्डा के एलानी के जमीन निकलो जे लड़का सन के चाहे गाँव के कोनो ऊपर काम हो, सार्वजनिक तरीका से काम हो। जय मधेश, जय नेपाल।